दिक्खी सकदे ओ भाई, बत्ती आवा दा, बिल कैह्दा आवा, 11,000 ते कुछ रपेआ ई आया ऐ, पैह्ला खबरै किन्ना ऐ। बत्ती है नी इंदे घर ऐ, यानी कि लाइट है नी इंदे घर, और बिल 11,000 कुछ आई गेदा इंदे घर। लेकिन पैह्ला हून रपेआ बनी गेदा ओह् 40,000, लेकिन जनाब, एह् देना कैह्दा? कोई बत्ती दा लग्गै पता भाई, देना एह् किस बेस उप्पर देना। लेकिन कोई होऐ जां बत्ती लोक बरता दे, लेकिन पैसे अस देचै, निक्के निक्के बच्चे साढ़े, कुड़ियें कि'यां पढ़ना? जिसलै वोट पे, गड्डी पाइयै लेई बी गे ते छोड़ी बी गे। आखन लगे, "तुं'दा असें थुआढ़े नै फालतू गल्ल निं करनी, थुआढ़ी बत्ती लानी ऐ हून बस असें, जिसलै अस जित्ती जन्ने आं ते 5-7 दिनें तेरा बत्ती लाई ओड़ने आं।" लेकिन जनाब, इल्ले धोड़ी कोई बत्ती निं ऐ। लेकिन हून लाई लैओ स्हाब, तुस किन्ना चिर होआ इलैक्शन होए दे। किन्ने साल होए इ'यां न्हेरे च? 11 साल। हां। 11 इक साल। ते जंगल बिच डर बी लगदा होना? डर बी लगदा, चित्तरा बी आंदा। चित्तरा आंदा इत्थै? हां जी। ते फिर? मुल्ख बकरियां खाई ओड़ियां, न्हेरा लभदा किश निं। अच्छा। जागतें बिच्चू बी बड्ढे दो त्रै बारी। ना रस्ता, ना बत्ती ते ना पानी। श्याम लाल शर्मा जी, एह् बिल दिक्खो, एह् बिल। तुस मिनिस्टर रेह् दे इस इलाके दे, इन्ने गरीब लोकें वोट पाए दे न, तुसें ते पानी डुब्बियै मरी जाना चाहिदा। शर्म आनी चाहिदी लीडरें गी। नमस्कार, तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देशराज। जे गल्ल कीती जा ना डिजिटल इंडिया दी, अज्ज दसगे तुसें डिजिटल इंडिया। ऐसी जगह आए दे आं ना, अखनूर कोलू कोई 50 किलोमीटर लगभग दूर पैल ग्रां दा नांऽ ऐ। और विधान सभा अखनूर दी गल्ल करा दे आं, दूर निं ऐ कुतै। लेकिन अज्ज बी इस युग बिच बत्ती है निं इं'दे घर ऐ, यानी कि लाइट है निं इं'दे घर। और बिल 11,000 कुछ आई गेदा इं'दे घर। इं'दे कन्नै गल्ल करगे। केह् नांऽ तुं'दा ते गुलिस्तान चैनल दे माध्यम कन्नै केह् आखोगे? माड़ा जनाब नांऽ सुभाष। आ बोला दे आं पैल तो कनातियां 7 नंबर वार्ड दा। लेकिन जनाब, तुस दिक्खी मौके पर कोई बत्ती, साढ़े कोई बत्ती ऐ, तुस दिक्खी सकदे ओ भाई, बत्ती आवा दा, बिल कैह्दा आवा, 11,000 ते कुछ रपेआ ई आया ऐ, पैह्ला खबरै किन्ना ऐ। लेकिन पैह्ला हून रपेआ बनी गेदा ओह् 40,000, लेकिन जनाब, एह् देना कैह्दा? कोई बत्ती दा लग्गै पता भाई, देना एह् किस बेस उप्पर देना। लेकिन कोई होऐ जां बत्ती लोक बरता दे, लेकिन पैसे अस देचै, निक्के निक्के बच्चे साढ़े, कुड़ियें कि'यां पढ़ना, रातीं पढ़ना, लेकिन ओह् दिनियां बाली बालियै पढ़ने आं, दिनियां बालियै पढ़न होंदा ऐ। लेकिन ओह्दी पड्ड कालख कालख होई जंदी, कपड़े भरोची जंदे, कताबां ओह् केह् ना कालियां स्याह् होई जंदियां। हून जनाब, साढ़ा कोई जीने दा सोआद थोह्ड़े ऐ इत्थै बत्ती, जे आखचै, "महाराज, पुच्छचै, जाओ, जाओ, आपै लग्गी जंदी ऐ, कल निं परसूं आपै बत्ती तुं'दे पुज्जी जानी।" हून आई गेदी तुं'दे कोल पुज्जी गेदी लग्गने आह्ली। लेकिन जनाब, एह् बड़ी खुशी आह्ली गल्ल ऐ भाई, कि बत्ती असें चाहिदी ऐ, बड़ी मेहरबानी ऐ। जेह्ड़े पैंच, सरपैंच, बीडीसी, डीडीसी वोट मंगन ते आए हे, उ'नें केह् आखेआ हा तुसें? उ'नें आखेआ, "तुसें बत्ती लब्भी जाग, असें थुआढ़े नै दूआ गल्ल करनी गै निं।" लेकिन बत्ती पैह्लें नंबर जिसलै वोट पे, गड्डी पाइयै लेई बी गे ते छोड़ी बी गे। आखन लगे, "तुं'दा असें थुआढ़े नै फालतू गल्ल निं करनी, थुआढ़ी बत्ती लानी ऐ हून बस असें, जिसलै अस जित्ती जन्ने आं ते 5-7 दिनें तेरा बत्ती लाई ओड़ने आं।" लेकिन जनाब, इल्ले धोड़ी कोई बत्ती निं ऐ। लेकिन हून लाई लैओ स्हाब, तुस किन्ना चिर होआ इलैक्शन होए दे। किन्ने साल होए तुसें इत्थै न्हेरे च? हून 11वां साल लग्गी गेदा, हून 11वां साल लग्गा दा। लेकिन जनाब, असें 11 साल होई गेआ, बत्ती थल्लै कुल्ला मेरा, ओह् बी सड़ी गेआ। लेकिन लोकें गी पैसे चैक लब्भे, मिगी ओह् बी निं लब्भा। में हून अपना एह् बुड्ढे कोला किश पैसे कुसै कोला दुआरे चुक्कियै बनाए दा, हून अपने गित्तै में कुल्ला जनाब बनाना ऐ। लेकिन ओह् खड़ बड्ढियै सट्टी दी ऐ, लेकिन असेंगी कोई चैक निं लब्भा, कोई किश निं लब्भा। लेकिन लोकें गी में ओह् बी दस्सो, जिसी पूरे ग्रां भाई जिसी चैक लब्भे न, लेकिन असेंगी कुसै ने पुच्छेआ निं सरपैंचे बच्चे, "भाई तूं गरीब बंदा, भाई एह् दिक्खै भाई कि मोदी आखा दा गरीबें गी दिक्खा दा जां अमीरें गी दिक्खा दा?" गरीबें बंदे गी दिक्खना चाहिदा भाई, जेह्दा भाई कि बचैरे ने कुसै दा कर्जा देना जां किश ऐ। जेह्ड़े सौखे जिंदियां गड्डियां चला दियां एड्डियां एड्डियां, उ'नेंगी चैक लब्भी गे ते असेंगी कक्ख बी निं। असें जनाब गल्ल कीती जंदी ऐ, घर घर रस्ता बी थ्होग, जित्थै बी होग कनैक्टिविटी देगे, लेकिन कनैक्टिविटी ते दूर दी गल्ल ऐ, रस्ता बी दूर दी गल्ल ऐ, बत्ती गै निं तुं'दे घर ते किन्नी मुश्किल होंदी ऐ। केह् नांऽ तुं'दा ते किन्नी मुश्किल होंदी, बच्चे पढ़दे कि'यां न ते कि'यां रातीं केह् करदे ओ? न्हेरै पढ़दे न। बड़े मुश्कलै पढ़दे न। हां। बत्ती होनी चाहिदी ऐ। किन्ने साल होए इ'यां न्हेरे च? 11 साल। हां। 11 इक साल। ते जंगल बिच डर बी लगदा होना ऐ? डर बी लगदा, चित्तरा बी आंदा ऐ। चित्तरा आंदा इत्थै? हां जी। ते फिर? मुल्ख बकरियां खाई ओड़ियां, न्हेरा लभदा किश निं। अच्छा। जागतें बिच्चू बी दो त्रै बारी। बड़े बार। ते केह् आखोगे गौरमैंट दी कि बत्ती बगैर गै बिल देई जा दे ओ सानूं? बिल देई जा दे बार बार। देना? सरपैंच पैंच आखदे, ओह् आखदे लग्गी जाने, अज्ज लग्गी जाने, कल लग्गी जाने। चलो ठीक ऐ, अस बी कम से कम कोशिश करगे कि जेह्ड़ा एडमिनिस्ट्रेशन ऐ ना, ओह् इ'नें चीजें पर ध्यान देऐ। भाई, इं'दे घर बत्ती गै निं लग्गी दी ते तुस बिल कि'यां भेजी जा दे ओ? कम से कम इन्ना ते सोचो। अगर नेईं सोच ऐ ना, ते कुछ पता करो जी। ऐ जेह्ड़े सरपैंच न, मन्नेआ नलैक न, होर बी जेह्ड़े लोक न, में ते नलैक आखङ उ'नेंगी कि नलैक न, तां ओह् एह् चीज निं करी सकदे, क्योंकि असें पूरा कुछ दिक्खेआ, इं'दे अंदर पूरा दिक्खेआ, बाह्र दिक्खेआ, असें कोठे पर चढ़ियै दिक्खेआ, लेकिन कक्ख निं इं'दे घर लग्गे दा। लेकिन फिर बी इं'दे घर जेह्ड़ा बिल आ दा ऐ, एह् ग्रां दे लोक बी इं'दे घर आए दे न। हां जी। तुस बी इत्थै रौह्ने ओ? इत्थै रौह्ने आह्ले, पैदल रौह्ने आह्ले आं। इं'दा बिजली दा बिल आ दा ते बत्ती लग्गी दी इं'दे घर? बत्ती नेईं, मतलब, बत्ती है गै निं। 10-15 साल होई गे इत्थै, इ'नें कुल्ला पैह्लें पाया हा ते ओह्दे बाद मकान बनाए दे, हून 7 साल होई गे। एह् ते पैह्लें बी 15-16 साल इत्थै रौंह्दे न। एह् ते 11 साल आखा दे। में इं'दा कुल्ला फकोआ, में बनाया हा, लोकें मदद कीती। ओह्दे बाद रस्ता नेईं। अच्छा जी, आखदे जी, रस्ता उं'दा बनी जाना कल परसूं। टैंशन ना, वोट देओ। गड्डियां औंदियां, मोटरसैकल लेइयै औंदे, चलो जी, पैंच आए, सरपैंच आए, चलो बैठो, साढ़ी गड्डी, वोट देओ, तुस कल बत्ती लग्गी जानी। अस केह्ड़े केह्ड़े युग बिच अस? अस 1947 लेइयै इस्सै युग च, जंगल च गै, ना रस्ता, ना बत्ती ते ना पानी। अगर रस्ता बनान गे, मकान ढेई जाग। एह् महाराज कम्म करदे, पैंच सरपैंच आह्ले कम्म करदे, बंदे मरी जंदे न। बड़ी बड्डी गल्ल ऐ, बत्ती गै निं इं'दे घर लग्गी दी, कुछ इं'दे घर लग्गे दा निं, कोई पक्खा निं, कोई लाटू निं लग्गे दा, ते बिल आई जा दा ऐ। बिल आई जा दा। एह् महाराज इं'दी, साढ़ी सरपैंच पैंच दी कोई नकल एजेंसी च, साढ़े बड्डे लीडर दी नकल एजेंसी ऐ, जां साढ़े जेईएं दी नकल एजेंसी, जेह्ड़े उत्थूं बिल भेजी जा दे न और मौका निं दिखदे। एह् गरीब आदमी कराया निं देई सकदा, किन्ने बजे जा दे दफ्तर। गौरमैंट बड़ी बड़ी गल्लां करदी ऐ कि अस बत्ती बी देगे, रस्ता बी देगे, सब किश, इं'दे घर ते कक्ख। आखदी ते ऐ गौरमैंट। एह् वोट निं दिंदे? वोट दिंदे सब जी, ओह् जोरै कन्नै लैने न। झूठे दावे करी लैने, ओह्दे बाद करना कक्ख निं। आखना जी कल बनी जाग, ना इत्थै कोई एमएलए बनी जाना, ना एमएलए औंदे बाद च, वोट ले चलदे होए। परते दे बाद दिक्खना, एह् मरा दा, जिया दा, आखदे जी साढ़ी पब्लिक बड़ी स्हेई ऐ, बड़ा कम्म करा दे पब्लिक वास्तै। कल दी कोई अगर राती लै कोई, जि'यां तुस आखा दे, चित्तरा साढ़ी बकरियां खाई ऐ, कुछ बच्चे दी नुकसान होई गेदा ऐ, ते केह् आखोगे तुस? महाराज, साढ़ा उ'ऐ मालक गै ऐ, बाकी मनुक्खें दा असें बड़ा किश सनाई दिक्खेआ, लेकिन साढ़ी कोई सुनाई निं ऐ। इल्ले धोड़ी अस तुसें बड़ी मेहरबानी करने आं, शुक्रिया। साढ़ा हून में तुसें सना ना कि मेरे 50-60 ज्हार रपेऽ दे थल्लै आई गेआ इल्ले धोड़ी, बकरी जेह्ड़ी छिल्ली उ'ऐ मारी ओड़दे। चित्तरा निं छोड़दा, चित्तरा बेह्ड़ेआ मारी ओड़दा महाराज। कोई असें इन्नी परा रातीं कोई उट्ठना होऐ, डंगर असें अपने कोल होंदा जेह्ड़ा इक रक्खे दा। बाकी इ'यै टैम पास करा दे, कुक्कर रक्खे पंज चार, बाकी इ'यै इद्धर कोई चार छिल्लियां रक्खी दियां, ओह् बी इं'दा भरोसा थोह्ड़े ऐ। हून अस अज्ज ही खबर ला दे आं, खबरै शामीं इक घटनी ऐ, दो घटनी ऐ, केह् होना केह् नेईं। जनाब, लेकिन एह् साढ़ा बड़ी परेशानी ऐ जानवर आह्ली। बत्ती होऐ ना बंदा, चलो रातीं केह् करदा, लोई कोला हर चीज डरदी। हून लोई लोक निं, लोक किन्नी गै करनी। हून तेल बी महाराज जनाब, मिट्टी दा तेल बंद होई गेदा, ओह् बी लब्भै, चल उ'ऐ बंदा दीया गै बालदा। ओह् बी तेल निं ऐ जनाब। हून साढ़े निक्के निक्के बच्चे न, इं'दा मन करदा रातीं कुतै पढ़चै। अस ते चलो पढ़े, बच्चें दा होंदी आस भाई निक्कियां कुड़ियां भाई पढ़ङन, ओह् पढ़ना कुत्थूं, बत्ती गै निं जनाब इत्थै साढ़ै। एह् गल्ल बात ऐ जनाब, साढ़ी बड़ी मेहरबानी ऐ भाई, बत्ती लग्गनी चाहिदी जनाब, बड़ी मेहरबानी आह्ली गल्ल ऐ। हून तुस दिक्खन लगे इत्थै कोई रस्ता साढ़ा कोई चाढ़े दा जां कोई केह् साढ़ा कम्म, साढ़ा 5 रपें दा कम्म। हून केह् आखोगे गवर्नर साहब दी, केह् अपील करोगे कि कम से कम जेह्ड़ा एह् तुसें जेह्ड़ा एह् बत्ती जेह्ड़ी लग्गनी चाहिदी, तुं'दे घर रस्ता बी थ्होना चाहिदा कि नेईं थ्होना चाहिदा? जनाब, जनाब, एह् लग्गना चाहिदा भाई, मेहरबानी ऐ जनाब, उ'नेंगी बड़ी खुशी ऐ, लेकिन एह् साढ़ा भाई कम्म इन्ना करना चाहिदा। लेकिन बड़ी ऐ, दूई खबर लगी ऐ पुज्जन हून, लेकिन इल्ले धोड़ी दूई खबर आई, जे लोकें छड़ी साढ़ियां खबरां सुननियां न तां बी होर चलो सुनदे चलो, जे मेहरबानी जे साढ़ा कम्म होई जा तां बड़ी मेहरबानी आह्ली गल्ल ऐ जनाब। साढ़ा कोई कम्म निं इल्ले धोड़ी, इल्ले धोड़ी कोई सरपैंच पैंच हल्लेआ निं, कुसै ने घर निं पुच्छेआ, मंग निं कीती, यरा तूं खबर लाई कोई, किस बेस उप्पर लाई, कोई साढ़ी गलती जां उ'नें पुच्छेआ गै निं इल्ले धोड़ी। लेकिन पुच्छना चाहिदा भाई, बत्ती भ्रावा नेईं ऐ जां अस लान्ने आं, जां उ'नें एह् बी गल्ल निं आखी इल्ले धोड़ी। साढ़े कन्नै बोधराज होर न, जि'नें सानूं लेआंदा ऐ इस घर बिच, बड़ी दूर ऐ, लेकिन इं'दे नै गल्ल करगे। किन्ना अफसोस होंदा ऐ कि अज्ज बी अस किस युग बिच जिया दे आं, लगदा कि आजाद आं, बत्ती गै निं साढ़े घर, बच्चे केह् भविष्य बनोग? देसराज जी, पैह्लें थुआढ़ा में बड़ा शुक्रिया करना, तुस पैल च आए, तुसें गल्ल कीती भी इस ग्रां दे बिच्चा, इस कांस्टीट्यूएंसी बिच्चा ओह् ऐसे ऐसे लीडर रेह् दे न, जेह्ड़े बड़ा बड़ा दावा करदे, मंत्री रेह् दे। जेह्ड़े इन्ने लोकें वोट पाए भी साढ़े घर बिजली बनोग, होग, पानी होग, लेकिन पानी दे मिनिस्टर बी बने, जिसी पीएचई मंत्री आखदे, ओह् श्याम लाल शर्मा इस इलाके दे मिनिस्टर रेह् दे न, राजीव शर्मा इस इलाके दे एमएलए रेह् दे न, डीडीसी जेह्ड़े अज्ज तुस दिखदे ना, जिंदे घर सीबीआई दी, सेंट्रल इन्वेस्टिगेशन ब्यूरो दी रेड बज्जी, ओह् बी इस इलाके दे डीडीसी बने दे न। देसराज जी, बड़ी शर्म दी गल्ल ऐ, इं'दे लोकें दे घर बिजली नेईं। एह् बिल दिक्खो, 11,155 रपेऽ बिल ऐ। हां, बिल्कुल। देसराज जी, बिजली नेईं, खंभा नेईं, तार नेईं, बल्ब नेईं, लाटू नेईं। कक्ख निं अंदर असें दिक्खेआ। ते भाई बिल कैह्दा देना? इन्ने लीडरें दे संगी नैह् निं ते होर केह् देना? ते क्या पीडीडी आह्लें गी थोह्ड़ी बत्ती पीडीडी आह्लें गी, देसराज जी, अज्ज में तुसें, तुस सारे दिक्खा दे ओ, 16 दिसंबर 2022 ऐ। अज्ज डेट नोट करी लैन डिपार्टमेंट दे बड़े अधिकारी, इक हफ्ते दा टैम, इक हफ्ते दा। ओह्दे बाद केह् होना ऐ? अस सारे लोक, चाहे ओह् पैल दे न जां जमोटियें दे न, मगर इस इलाके दे पूरे लोक जेह्ड़े न, कट्ठे होइयै बहुत बड़ा प्रदर्शन करगे। और लीडर जेह्ड़े वोट लैन औंदे ना, जेह्ड़े बड़े बड़े दावे करदे, "महाराज, असें बड़े कम्म कीते दे, अस ईमानदार गै बड़े।" श्याम लाल शर्मा जी, एह् बिल दिक्खो, एह् बिल, तुस मिनिस्टर रेह् दे इस इलाके दे, इन्ने गरीब लोकें वोट पाए दे न, तुसें ते पानियै डुब्बियै मरी जाना चाहिदा। शर्म आनी चाहिदी लीडरें गी। लोकें गी बेवकूफ बनाना तुं'दा कम्म ऐ। हून लोक बेवकूफ निं बनङन। लोकें इलाके च बोधराज शर्मा हर बंदे दे घर जाग, लोकें गी अवेयर करोग, लोकें कन्नै कंधे कन्नै कंधा बनाइयै खड़ा होग। ते डिपार्टमेंट आह्लें गी केह् आखना चाहोगे लास्ट च? देसराज जी, डिपार्टमेंट गी में चेतावनी देना चाह्न्नां। में बड़ी रिक्वेस्ट कीती उं'दे अग्गें कि बिल माफ करो, बिल माफ करो, लेकिन हून आखदे ना, सिद्धी उंगली कन्नै घ्यो ना निकलै, टेढ़ी करना आंदी असेंगी। अस ग्राईं लोक आं, प्हाड़ी लोक आं, अस ते बाजरे दे ढोडे खाने आह्ले लोक आं। अस जदूं हत्थ फड़ी लैगे ना, इं'दा लीडर दी कुसै बांह् फड़ी लैगे ना, बांह् कड्ढी बी सकने आं उं'दी। लेकिन मत असेंगी भलेखे समझन कि एह् लोक जेह्ड़े न। अस बी अपने चैनल दे माध्यम कन्नै आखगे, खाली बिल माफ निं करना, बिल ते माफ करने गै पौना ऐ। और दूए नंबर इं'दी जेह्ड़ी बत्ती ऐ ना, ओह् लाइयै देनी पौनी तुसें। देसराज जी, एह् बिल साढ़े कोल ऐ। अस डिपार्टमेंट गी, आला अधिकारियें गी गल्ल आखना चाह्न्ने आं, जेह्ड़ा बी कसूरवार ऐ, इं'दे घर बिल आया ते आया कि'यां ऐ? चाहे ओह् जेई ऐ, एडब्ल्यू ऐ, एक्सईएन ऐ, सस्पैंड होने चाहिदे। लाइनमैन तक होने चाहिदे। और लाइनमैन तक सस्पैंड होने चाहिदे। देसराज जी, बिल बोधराज कोल आई ऐ। बोधराज ने बड्डे अफसरें दी जेला च तक्की बी जानदा ऐ, जेला च तक्की बी आगे इस बारी। एह् सुभाष कल्ला निं ऐ, सुभाष कन्नै पूरा इलाका कन्नै खड़ोते दा ऐ। अस लोक, अस आम लोक आं, गरीब परिवार च आं, असें दुख होंदा ऐ कि ऐसे लोकें कन्नै जेल्लै गलत होआ करदा ना, उसी बोधराज शर्मा बर्दाश्त नहीं करी सकदा। बड़ी बड़ी शुक्रिया तुं'दा साढ़े कन्नै गल्लबात करने बास्तै। होर तुं'दे ने किन्ने सुभाष चंद्र होर होने जेह्ड़े तुं'दे आह्ले लेखा गै कुसै घर बत्ती निं, कुसै घर पानी निं? बिल्कुल, माड़े कोला कोई इत्थै निं ऐ। बत्ती बगैरा तुस दिखदे ओ जनाब, कोई आया ऐ भाई जनाब, कोई बत्ती बगैरा ऐ बंदा कोई? लेकिन बत्ती बगैरा इत्थै मि'यां बंदा जिसी आखें, हून आखदे, "तूं खबरां लोआई चल, आपै बत्ती लग्गी जंदी ऐ।" खबरां, लेकिन मिगी बंदे बड़ियां महाराज जनाब गल्लां मारदे, आखदे, "तूं खबरां कन्नै जेह्ड़ा ला बत्ती दिक्खना, जदूं थुआढ़े खबरें नै लग्गो, अस दिक्खी लैगे।" देसराज जी, एह् गल्ल रेही ऐ, गल्ल एह् रेही ऐ, इत्थूं दे लोकें वोट पाए, मिनिस्टर बनाया पीएचई दा, एह् थल्लै 2 किलोमीटर थल्लै ट्यूबवैल बनाए दा ऐ, जेह्दी में अक्सर गल्ल करना, खूह् दी डगवैल बनाया, खूह् ऐ ओह्, ना उसी प्लस्तर होए दा ते ना गै उसी उप्परा छत्त पाए दा ऐ। ओह् खड्डा बिच इन्नी बुरी हालत, इन्नी बुरी हालत ऐ। आखदे भी अस बड़े ईमानदार लीडर आं, बड़े ईमानदार लीडर। और अपनी कोठी दी, बड्डे बड्डे लीडरें कोठी दिक्खो ना, 50-50, 55 कनाल दी कोठियां बनाई दियां। सब तों बड्डे घोटाले इस इलाके च कीते दे न, लेकिन बोधराज शर्मा रुकन लगा हून। इट्टा कन्नै इट्ट उं'दे लीडरें बी I देग, जेह्ड़ा लीडर वोट मंगन इस बारी होग, चाहे ओह् डीडीसी ऐ, चाहे ओह् बीडीसी ऐ, चाहे ओह् एमएलए ऐ, चाहे एमपी ऐ। सरपंच दा आइयै थल्लै तुसें पता गै, उं'दी सुनना दा बी कौन ऐ? ओह् बेचारे नांऽ दे गै बनाए दे, लेकिन उं'दा बी फर्ज बनदा, क्योंकि हून इलैक्शन होनी ऐ, ओह् लोक त्यार होन। जिसलै वोट लैन जाना ते जाना केह्दे मूंहां कन्नै? क्योंकि एह् गरीब लोक न, गरीबें दी गल्ल सुनो, क्योंकि गरीबें दी इक दुआ लैना गै बड़ी बड्डी गल्ल ऐ। लास्ट च जंदे जंदे केह् मैसेज देओगे कि जल्दी कोला जल्दी इं'दे गरीबें दी जेह्ड़े इं'दे बच्चे जेह्ड़े पढ़ी सकन? देखो देसराज जी, एह् में अज्ज तुसें 16 दिसंबर 2022 डेट ऐ, तकरीबन 3:30 बज्जा दे न ते 3:30 होआ दे न, लेकिन अज्ज में जिम्मेवारी लैना, इं'दे घर बिजली में लवानी इक म्हीने दे अंदर। बड़ा बड़ा शुक्रिया। इक म्हीने दे अंदर सुभाष दे घर बल्ब जगाई जागे, चाहे अपनी जेबा दबाना पौग। डिपार्टमेंट दे बड़े बड़े दावे करदे ना लोक, उं'दे मूंहा दा तमाचा मारना ऐ। सुभाष जी, डरने दी कोई गल्ल निं ऐ, लेकिन ओह्दे कोला पैह्लें जिन्ने बी अफसर इस बिल दे अधिकारी जेह्ड़े जिं'दी बजह कन्नै बिल आए दा ऐ, ओह् अफसर सस्पैंड होङन, ओह् जेलै चक्की पीङन, जेलै चक्की बी है निं ओह्दे कोलूं, क्योंकि पता लग्गा भी गरीब कन्नै केह् गलत कीता दा। चलो जी, बड़ी बड़ी मेहरबानी साढ़े कन्नै गल्लबात करने वास्तै। एह् जेह्ड़े हालात हे ना, एह् तुसें दिक्खी ले। अज्ज बी इस युग बिच अस जिया दे आं, लेकिन बंदे घर बेचारे घर कक्ख निं लग्गे दा। बच्चे पढ़ने दी बेचारे मुमताज होंदे न, धुप्पा पढ़ने पौंदा। दीनी जानदे ओ, दीनी केह् चीज होंदी ऐ? इक लकड़ी होंदी ऐ, उसी बालदे न ते फिर बालदे न, बालियै जेह्ड़ा ना ओह् बच्चे दी पढ़ांदे न। कम से कम भी तुस बी साढ़ी जेह्ड़ी इन्नी हारी गल्ल दी अग्गें बधाओ और इसी वीडियो दी तुसें शेयर जबरदस्त करना ऐ और जेह्ड़ा जल्दी कोला जल्दी इं'दे घर जेह्ड़ा कनैक्शन लग्गी सकै। बड़ी बड़ी मेहरबानी साढ़े कन्नै गल्लबात करने वास्तै। नमस्कार।